ए भाई मूवी तुम साथ खेलिबी अबे सोला किए बे तू मो खाइबा भातरे थुल्ली पकई देलु देखी भाई एटा किए बे এইটা গোটায় পাগল ए পাগল पागल এইটা পাগল ओ ସେଇଥିପାଇଁ ସଲା ପାଗଲ ଯାହା ଆମ ପ୍ରେମଟା ଚାଲିଥିଲା ସଲା ଖେଲ ଭାବୁଛି ଖେଲ ହେ ଦେଖି ଆମେ ତାକୁ କହିଲୁ ହେଲା ବୁଝିଲୁ ତ এ পাগল এ পাগল এ পাগল কোন শুয়া যাউনি मते हां मते डाकुचा हां काहे अरे तू खेलो खेलिबू खेलना हाँ। तुम्हें हां मो सहित हां खेलिबा खेलो खेलिबू हां खेलिबी खेलिबू हां खेलिबी अरे तो कबड्डी खेलो जणा अछि कबड्डी खेला हां कबड्डी खेलो हां कबड्डी खेलिबा खेलिबू हाँ। चल खेलिबा चल चल कबड्डी खेलिबा चल खेलिबा कबड्डी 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 भाई से चली जाई ଚାଲି ଗଲା ଭଲ ହେଲା ସେଇଠି ସେଇଠି ଆଲେ ସୁନ୍ଦରୀ ଦେଖିବ ଧନ ମାଡ଼ି କୋରାଜକୁ ଗଲା ପରେ ସହଚରୀ ସଖୀମାନଙ୍କଠୁ ତୁମେ ନିଜେ ବୁଝି ନେବ ଯେ ଏ ବୁଣାଟିର ପ୍ରେମଟା କେମିତି ଗଭୀର ତେଣୁ ମନରୁ ଭାବନା ପୋଛି ଦେଇ ହସି ହସି ଚାଲି ଆସ ମୋହରି ଅଙ୍କ ଭାଉଜ ଗଲାକୁ ଆସ ଧନ ଆସ ସାଥୀ ଆସଲ ମୋର ମିତଣୀ आलो धन आलो कहीं मत अभिमान करू चलो सखी देखिब साथी माणिक राज गला परे तुम्बे राणी आउ मो राजा हे आनंद सहित बेघर संसार करला भाई नुआ लोक सेति पई डरुचंती आस्ते आस्ते मानिबे भाई हां जगह देखी कि चुमा दियो जगह देखी कि चुमा दियो आलो साथी ओ जगह रे चुमा दियो कहीं मत अभिमान करी मोह डाकुलो छौ चलो साथी नुआ लोक भाई सेति पई मो देखेबा को डरुचंती हां जगह देखी कि दियो ए भाई बत कुतु लागु कौन हैला भाई कौन हैला सही सुंदरी बोली सला पागल टाकू छि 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 पागल को चुमा दउतिला तकी मु कहूती से सुंदरी को अबे ए सला पागलटा सहज जीवनी हां भाई हां बारंबार आसी काम रे बाधा देउछि हां भाई ए भाई ये खेलर नाम तुम्हें जानी छो नाम कोन केही जानी ना मु जानी थी ए खेलर नाम तू जानी छु ए खेलर नाम कोन एक खेलर नाम कहबी हां केही जानी नी एक खेलर नाम होची परकोनिया खेल ओहो बरकनिया खेल हां मुकनिया सेवरा काके देखे देखे सला केमिति बर कन्या खेल भाबुचे तू कनिया से बर अबे पागल अबे तोने सुबह जाऊ छिना नाए मते हाँ तो तेरा कुछ मो सहित खेलियो खेल हाँ से लोग तो
ଦୁଷ୍ଟ ଲୋକ ମତେ ମାଇଲେ। ନା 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 ମୁଁ ସେମିତିକା ନୁହଁ। ତାହେଲେ ଖେଳିବା ହଁ ସାଙ୍ଗ ହେଇ ସମସ୍ତେ ଖେଳିବା। ହଁ ସାଙ୍ଗ ହେଇ ଖେଳିବା। ଆଚ୍ଛା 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 ସମସ୍ତେ ସାଙ୍ଗ ହେଇ ଖେଳିବା। ହଉ ପାଖକୁ ଆସୁନୁ ଖେଳିବା। ଆବେ ସୋଲା ଏଠୁ ଯିବୁ ନା ନାଇଁ ବେ ସୋଲାକୁ ମାରୁ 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 ଆଚ୍ଛା ଏଥର ଆମେ ସମସ୍ତେ ମିଶି ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର ଖେଳ ଖେଳିବା। ଆସୁନ ସମସ୍ତ ଅଭିମାନ କରୁଛନ୍ତି। ଦେଖା ତୁମେ ଯଦି ମୋ ସହିତ ନ ଖେଳିବ ନା ଏ ଜାଗା ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ଯିବିନି। अबे सोला पागल सामान्य बिलुआटे हे बाघ मोहर शिकार छड़े बसैछु एई देखी पारुछ देखण तरबारी एई तरबारी साचरे तो बेकटा को अलगा कर देबी हे तुम्हें माने जे मते माइबा मु छोड़ देबी मु भी माइबी मते मारिबा ना ना मते मारिबा ए मार मारला पागलटा भल मंद किछि बुझुनी जहा मन को आसुची
ତାହା କରିଦଉଛି ସଲା ଠିକ ସମୟ ଆସି ମୋତେ ଝାମେଲା କରିଦେଲା କ'ଣ କରିବି ନା ଅସ୍ତ୍ରରେ ମାରି ହେବନି ତାକୁ ବୁଦ୍ଧିରେ ମାରିବି ତା ସହିତ ଖେଳିବାର ଛଳନା କରି ତା ବେକଟାକୁ ଏମିତି ମୋଡ଼ିବି ଏକାଥରକେ ଖତମ ହେଇଯିବ ହଁ ତୁମେ ମାନେ ତ ମତେ ମାରୁଛ ବାବା ନା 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 ଏଥର ଜମା ମାରିବିନି ହେଇ ଦେখ ମୁଁ ଅସ୍ତ୍ରଟା ତଳରେ ପକେଇ ଦଉଛି ତାହେଲେ ସାଙ୍ଗ ହୋଇ ଖେଳିବା ହଁ ସାଙ୍ଗ ହେଇ ଖେଳିବା ଭଲ ଭାରି ଭଲ ଏ ଆମେ ଖେଳ ଖେଳିବା ସାଙ୍ଗ ହୋଇ ଖେଳ ହଉ ପାଖକୁ ଆସିନୁ ଖେଳିବା ଏବେ ଶଳା ମରିବୁ